जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी व्लॉग मा। संगवारी हो, आप मन ला तो समझ मा आ ही गइस होही मोर आवाज ला सुन के, है ना। एकर वजह से मैं सुबह से व्लॉग नहीं बनाए संगवारी हो, और ना मोर तबीयत बहुत ही ज्यादा खराब रहिसे पिछले एक हफ्ता से, है ना। और जो भी आप मन ह वीडियो देख ना ले बनाथस। नहीं। ये देखो संगवारी हो, चोकर ला धो के रखे हस का हो? अच्छा, एकरे बा, पीसे बा, तेकरे वजह से। हाँ। सुबह मोला बुखार में तबे हगरा तभी नहीं राधत में। ठीक लागत मोला बुखार में। ए तल बिजौड़ी बनाथस, खतम होगे सफा हो। दू ठो बस बचे हे भाई। थोरक नहीं चुर के दाई ले साग दे। काबर? सब लोग खा देखे हो, हाँ ना, थोड़ा थोड़ा करके। ओ मोर वॉइस ओवर मैं करे हवा, तो वॉइस ओवर में ही भी मोर आवाज एकदम डाउन हे संगवारी हो। लेकिन अभी तो कुछ दिन से मैं कोचिंग भी नहीं जात हव, काबर की तबीयत खराब हे, तो घर में का ही काम करव, इसे सोचत हव। फिलहाल तो अभी मोर बदाई हे लेके सब्जी और मैं हूँ खाना खाहा खाना। और आज के व्लॉग ला यहीं से शुरुआत करथन। आप मन ला वीडियो में बने रहना है। और संगवारी हो, आप मन ह ना इतना मतलब व्यूज जाथे, लेकिन मतलब देखे में तो आप मन वीडियो ला देखथो जरूर, लेकिन वीडियो लाइक नहीं करो संगवारी, तो मोला पता कैसे चलही कि आप मन मोला कतना कन मया दुलार देथा। तो आप मन हा मया दुलार देथा, ओ लाइक करे से पता चलथे संगवारी। तो बिल्कुल से वीडियो ला सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, अपन अपन संगी संगवारी मन करा, अपन अपन भाई बहनी करा। मिलबो थोड़ा देर बाद, बने रहो व्लॉग में। आई मोर में थोड़ा सा सब्जी बचे से तो लेके आई थे, और इधर मैं हाँ अभी खाना निकालूँ, काबर कि मोला खाना खाना है। आज बहुत मतलब सुबह से मैं खाई नहीं हूँ खाना, कहना चाहिए सब कुछ खा डाली। तो मोरे बस बचे हे देखो खाना, है ना। हमन चूल्हा में बनाथन तो खाना गरम रथे। ये देखो खाना, मैं खाना पीना खा लेथव, फिर मिलथव आप मन ला, बने रहो व्लॉग में, है ना। संगवारी हो, दाई लेके आहे, का दिखाओ? चना। चना लेके आहे। रुक, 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 रुक। देवा ढालो। ढक्कन में दे। बस। अरे वो। दादा, ये देखो संगवारी हो, अभी मैं बनात हव ब्लाउज। हाँ? ब्लाउज। ये देखो दाई लाए। अब मैं ह एकर ढक्कन में झोंकाए हे, काबर के देव बर्तन ये सब चना ह ढुल जाही कहिके। दाई कछु कछु ला ला के देतेच रथे हमन ला टाइम टू टाइम, अउ हमन खातेच रथन। इसने काकर काकर घर में होथे कमेंट बताओ, ठीक है। वैसे ना ये वाले चना से ना, मैं सुने हूँ कि ना दिमाग बाढ़थे कि ना देगा। ये वाला चना ले दुकान दिमाग बाढ़थे ना, दिमाग बाढ़थे संगवारी। बहुत टाइम से असकट असकट लागत हे, लेकिन तब ले भी सिलत हे। हाँ, सेवाई बनाबो कहा, लेकिन दूध नहीं है कहा दाई। विशेष वार्तालाप चलत हे सास बहू के। जल्दी बना देना, वो एक्सपायरी डेट हो जाही। एक्सपायरी डेट हो जाही सेवाई हा। वो किलो वाला है ना, पैकेट वाला नो है। ता? फैक्ट्री वाला है। मोर खुद अभी सर्दी बुखार है, सेवाई बना तब हमें खा रहा लालच के मारे। संगवारी हो, मोला ना सर्दी हवय, अउ ना आज सुबह सुबह मैं कच्चा सिंघाड़ा खाए हंव, वो भी लगभग 10-12 ठो, जेकर वीडियो नहीं बना, काबर कि मैं सुत उठ के खाए ले वीडियो रहे हंव। त अउ सर्दी हो, सिंघाड़ा खा के फलाट। ए देखो दादू भाई में पादा रही, इधर एती लिखात ना आईना मा, एक कोती दिखत हे। देख तो बाबू, एती देख तो। हाँ। दादू भाई ला मैं है ना, एती घुमाए लाए हंव। हाँ, होती वा। ओ जब देखा था, ट्रक हो रहा था, ये देख सकते हो, जात देला। हाँ, रंग जाने दे। ए, दादू भाई देखो, हाँ, संगवारी हो, कर दी। मैं, मोर दादू भाई, हमन दोनों कोई ट्रक देखत हन, अभी सपट गे हे ना। ये तो हाय की तो, हाय की तो। बोदलू, मखना। हे रे, हे रे, भूरी तहन डाल दई, जल्दी डाल, तहन खाबो। ले ना, भूरी नहीं खाए दूध वाला, मैं खाए। वो पूछा था, तो खाते थे। देखा दे तो ना। दूध का तो मैं, रुक, मैं घूम के आता हूँ, तक खा ले, वो तब मोरो बचा से उठ कर। ए, उठ। है ना दाई? थोड़ा मारे मैं बिन्ना के सिंघाड़ा, ऊपर से दोड़का सब्जी, और का का नहीं खाए हँव आज। सर्दी के सबसे मेन इलाज मैं ही करत हूँ आज, सही बतात संगवारी। लेकिन ना, ये देखो उनके का तीन पाँच चलत हे। ये देख, राज भागत हे। अभी तो फिलहाल मैं जात हूँ अपन संगी मन घर, है ना? हेलो, हेलो, देख मोला हेलो कहत तो मोला देखत, हाय, कइसे से देख तो। देख बाबा, मैं अपन मोर सामान बने तेला। दाई, संगवारी हो, बहुत अच्छा ठंडा ठंडा हवा आत हे और मैं बाहर में बैठे हूँ। देखो तुलसी ला ना, हवा हा। एती ऊपरों में झाड़ी मन उड़ात हे। आज बारिश होना, मस्त ठंडा ठंडा आत हे, लेकिन मैं ना थोड़ा बीमारी से, I mean सर्दी से ग्रसित हूँ अभी। अउ ना सेवई खाए के इंतजार करत हँव, शाम हो गे हे त। ओ दे भूरी लेके आवत हे बस सेवई ला। जल्दी आना भूरी। आजेच बरी बनाई संगवारी हो, भिन्ना भिन्ना, अउ आजेच गर्रा धुकात हे कत्ता हे। पूरा डस्ट डस्ट। फिलहाल अभी तो मैं हा सेवई ला ठूस लेथव, तेकर बाद कुछ काम करहूँ। ये देखो, पूरा कतरा जम गे हे। इधर ध्यान का तीर मा, उठाए ला। ठीक है। हाय, हाय, जरत हे वो। हाय, हाय, जरत हे वो, तिल के फोरन देत हे भाई। गेवार सेमी रांधे हे तेला, तिल म बघारत हे भाई। बने तिपही त पहिली कराई गए हे, तिपोले रहते करे, कछू ल तेकर ले मतलब ये कर रहते। अरे, तो बोला डालत नहीं बने ना, ऐसे बात ऐसे। अरे, रा, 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 रा। हाँ, ये तो है। दिखात रे पगली। गरम हो गया, डाल दे। हाँ, डाल दे, फट, फट, फट फूटी। नहीं, मैं नहीं फोड़ा, मैं तो मोर डबरा बर्तन मांजे पड़ गए। काय हो? नहीं फूटी तोर तिल, नहीं मिठावे साग। रंत फूटो था ना। अब वो नहीं, ओतके बेर फूटे रहिस, चट, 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 कटिक में हो जा रहिस। तो पति तो बता देता। कहे हाँ, तिप ले भी डाल दे। हाँ यार, चल मुर्जी है, हट। तिप ले भी डालबे कहे रहे, नहीं मिठावे वो हा। फूट गई का भूरी? हाँ, जर गे। डार भाई, ये फूटी नहीं, जर गे। तो डारो। अरे ना, पोछे रे ना। ये तो फूट तो। मम्मी, रुक, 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 रुक। तो बे ढकना ला, तब बढ़िया सुगंध रही। काटे। वो दे, वो दे, कपड़ा फूट जाही, ये कपड़ा ला। हाँ? हाँ, हाँ। रुक, रुक, रुक। निकाला? हाँ, निकाल देखो। रसल गंध आथे भाई, मगर तड़का वो, ये नहीं, पुलिस नहीं। नहीं, खुशबू नहीं आ जाता वो अच्छा से। आथे, अब वो कितना टेस्टी बन गई साग। टेस्टी बन गई, चल। हाँ, वो कैमरा धरैया मोर। भूरी सिंह कैमरा धरैया। एती मोटली हा अपन कपड़ा ल बगरा के रखे हे, अपन बक्सा ल खोले, का का कागजात देखत बाबू। अरे हो, वीडियो लगते तो तक वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस लाइक सब्सक्राइब शेयर कर दो। मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।